गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंका पुण्यपुरी भूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडे महापुण्यराशी, नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वरासी। क्या प्यारा भेजे इस दुनिया में, गाऊंगे हरि का नाम। कितनी सुंदर महिमा बैठी, सबको मेरा प्रणाम। कारण मेरे भाइयो, एर माई छ से अफसर लोक छ, एर माई एक धार्मिक विचार मांडन चलेगो। कारण केर छ, तेरा मेरा फसाना याद करेगी दुनिया। मार मामान शेर अफसर माई मनक्या, तेरा मेरा अफसाना याद करेगी दुनिया। करताणी तोन याद कीदी कर मेरे भाइयो, करताणी म थोडी वेळा भजन लेताणी कार्यक्रमेन माघारी लेचू। धने धने प्रभु तारी माया ओ, धने। धने धने योगी तारी माया ओ, धने। धने धने ईश्वर तारी माया ओ, धने। भरत राठोड लकडकोट हमारे भेनोईन जागा आज देणो करन 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हमारे राठोड शेषेराव सवाईराम MPTC, हमारे मोटे भाई, हमारे बाबू मामारो मित्र, याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है। करन मेरे भाइयों, 101 रुपया देणगी हुई, धन्यवाद, धन्यवाद। हानोज रमेश राठोड रेवाळो भीमपुर, हमारे मामारो जमाई, ओरे सामती 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। जाधव राजू हमारे मामारो भतीजो, तन न चोरता एकी हाके प आयवाळ हमारे काळू मामार बेटी बेटा, एकी हातेम आयवाळ ओर भाणज कोनी काई, ओरे सामती 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हमारे जाधव परसराम मास्तर साहेब, हमारे मामारो भतीजो रेवाळो ताड़ी हातूर, ओरे सामती 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। करन हमारे बाबू पवार रेवाळो ताड़ी हातूर, ओरे सामती सुद्धा 11 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। करन मेरे भाइयों, फळ कसो सुंदर छ, फूल, फूल सुंदर फळ रो कसो। करतानी मेरे भाइयों, फळेन डोच मारी, पण रस रड जाय केन मुंडो फाड़ी। देवसिंग राठोड, हमारे मामारो ससरो, रेवाळो मांडवी, एरे सामती 200 रुपया देणगी वच। धन्यवाद, धन्यवाद। विनोद चव्हाण, हा, पळसी, हमारे भेनोई, हमारे मामारो भाणजो जमाई, एरे सामती 21 रुपया देणगी वच। धन्यवाद, धन्यवाद। प्यारे भाइयों, डोच मारी, रस रड जाय तो कलागो व्यर्थ वे जाय केन राखणी कीधी ओन, कई दन जतन कीधी। जो हमारे बाबू मामा, हमारे शांतिबाई, हमारे मामी वच, बाई वच। मेरे भाइयों, कती जाव तो दोई जणा पामण जाणो, तोच जाणो। एकलो कती कोनी जातो तो। 15-15 दन हैदराबाद चले जाव, बेटी कन, संगीता कन, 15 दन रविता कन। अब जमुना कन तो सारी घरच। मेरे भाइयों, ओर बाल बच्चा सदा। अन वो बेटी बेटा केताणी, हनु हमार काळू मामार बेटी बेटा, हमारे मुनी कारभारीर बेटी बेटा, ये मार अतरा छिपचार छ केन मामा छाती पर हाथ देताणी वात करतो तो। मेरे भाइयों, केर छी? हमारे हेमाजी राठोड, हमारे मोटे भाई, रेवाळो ताड़ी हतनूर, हमारे भाई सामती सुद्धा ए भजने बदल 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई, पछ रस रड जाय केन मुंडो फाड़ी, पण व्यर्थ वेगो। मेरे भाइयों, काई केरो छु म। मुंडो फाड़ी कोबल मारी मुंडो फाड़ी। रस रडगो, कपावगो मुंडे। रोयला। जसे हमार बाप मामा जातो जातो रोए लागी, याडी मारी रोए लागे। कोनी काई? करन व्यर्थ वेगो मेरे भाइयो, करन सारी गामेन आज सुनो करगो हमारे बालाजी महाराज। ओर बारी माई भजन गाय। पण हिम्मत वेनी हमारे मामार वात काढा तो उपेंद्र चव्हाण, दिनेश पुरतीर जवान जमाई, सामा नायक टांडा, हा, ओरे सामती 50 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा, पवार बापराव, हा, टीचर साहेब, मामान आज जाग देणो 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हानोज मोहन आराई, हा, हमारे मामारो जमाई, रेवणो सुंगापुर रे सामती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा, हमारे शामराव राठोड, हमारे मामारो जमाई, रेवणो नागलकुंडा, ओरे सामती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। प्रकाश राठोड, रेवणो ईश्वरनगर, ई भी हमारे मामारो जमाई, एरे सामती 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। एक भजन बोला, कार्यक्रम माघारी लूचू। प्यारे भाइयो, काई गाऊ मारी कानी रे बाप, छातिया फाटत। जीवडाओ तुटत, रोवणी छूटत। काई गाऊ मारी कानी रे, काई गाऊ मारी कानी रे बाओ, छातिया फाटत, हृदय दाटत, रोवणी तुटत। आओ, काई गाऊ मारे मामारी कानी रे बा। कोनी काई? छातिया फाटच, हृदय दाटच, रोवणी आवच। मेरे भाइयो, रोहिदास नायक, संगीता रोहिदास, मामार जमाई आणि बेटी, रेवाळ हसनापुर, हमारे जमाई बाबू मामारो, हमारो भाई, धन्यवाद छ। मामान आछे विचारेती देखतो तो हमारे संगीताबाई करन वंदूर सामती 501 रुपया देणगी वच। धन्यवाद, धन्यवाद। करन केर छ भजन काई को, काई गाऊ मारी कानी रे बाओ, छातिया। ए, आज वेगे मारे मामान 9 दन। वारे, वारे। ए भिया, कोनी मारो केन लाग उर देना। बोल, बोला। मे आना बोलत रे बाओ। छातिया फाटत। वा, वा। हृदय दाटत। रोवणी तू। आओ। देखू चारी वडी मारो मामा दिखाए निया। ए भिया, दिखावच काई? वाट चालू मन ज्ञाना बोले सवाई रे निया। अरे वा, अरे वा। ओरी बोली याद आवत रे बाओ, छातिया। आओ, तने केणो रे तिनी। निकळो। रविता, म जारो छू। कत? मधुकरेरी फोन आवच। टाटो जान ओरे कन बेस रे भाऊ छातिया। हृदय दाटच। रोवणी। कोनी काई? तो आज हिम्मत कोनी वेरी हमारे मधुकर साहेबेर, कन रोजी जान बेस, तो आज ओन ओरो जमणो हात आज चलेगो। करतानी हमारे हा रुका मासी, हमारे मामार भेन रेवाळ ताड़ी हतनूर, हमार मासी ओ दन मामा बोलो कोनी, खूब आरबळान आई हैदराबादेती, ओरे सामती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। नायक राठोड, तानाजी नायक, विठ्ठल नायक, रेवाळो ताड़ी हतनूर, एरे सामती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। सुदाम पवार, रेवाळो पिलामडगू, ओरे सामती ये भजने बदल 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। रामेश्वर पवार टीचर साहेब, रेवाळो पिलामडगू, ओरे सामती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा, हमारे शंकर राठोड, फकीरा, रेवाळो ताड़ी हतनूर, हमारे मोटे भाई, ओरे सामती सुद्धा 51 रुपया देणगी छ हमारे मामार बदले प्रिया, ओरोई मामा, हमारोई मामा, प्यारे भाइयो, सारी गामेरो मामा हमारोई, ये केरच कोनी। सब जेर घरे माई, ओन काका केनी, ओन नाना केनी, ओन फूफा केनी, ओन कोई भी। म कोणा के दिनो, म केम अनाउंस कर दिनो, सारी गामेरो मामा, सेज लोक केलाग हमारोई मामा। करण मेरे भाइयो, दिलीप जाधव, जैतराम, हाँ, हमारे रवितारो जमाई, रेवाळो हैदराबाद, ओरे सामती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। करण ओ दन हमार मासी राखी बांधेर नुज रेगी, होटो आन बांधू चुकी। जाधव गोविंद रेवाळो हसेपल्ली, एरे सामती सुद्धा 21 रुपया देणगी। करण मेरे भाइयो, ओ दन हमारे मासी, हाँ, राखी बांधेर नुज रेगी मेरे भाइयो, मार मामान राखी नुज रेगी। तो वेंडी वेंडी नहीं वेगी, आज ताणु याद करीच मामार आखरी राखी रेगी। मेरे भाइयो, करण केरच दुख वाटच दुख। कोनी काई? करण धाटी आई, खबर लागी। करण आज हमारे जाधव परिवारे वाळेन सेन अत्यंत दुख छ। हमारे दिनेश बालाजी दी दनेर बाद आयवाळो होटो डिगी आयो। जान मामाती दी शब्द बोलो मेरे भाइयो, पण मैं भी जाऊं को हमारे पृथ्वीराज कच कोनी भिया, तू अब मत आजो। हाँ, काका बोलेनी, करण को म जागेर जाग बेसगो मारे नानक्या मामान लेतानी मेरे भाइयो। हाँ, करण केर छ, असे संकट आवगे, आज ओसे आदमी, आज बोलेवाळ, मुंडियांग बोलेवाळ, आज छेनी, करण म अब लारेर पीढ़ीन केरो छु, अब आवगी जे पीढ़ीन केरो छु, तो वो बोले, जू तम बोलते जाओ, तमार भी याद करिए लोग करतानी, मेरे भाइयो। प्रकाश चव्हाण, सामा नायक टांडा समदी, ओरे सामती सुद्धा 51 रुपया, हनोज पटपटदा भजन वेन आवगो छ। हा, करण केर छ, करण हमार मासी रोव, करोत करण रोव, कोनी काई, करण केर छ, घण दुरेती आई, घण दुरेती आई। कोनी काई, खूब दुरेती आई, राखी बांधू, दी दने होटो डिग्या उंच करतानी, परत रेगी, मामार खबर लागी। हाँ, मोतीराम राठोड, हमारे मामारो भाणजो मोटो, रेवाळो ताड़ी हतनूर, एर सामती 101 रुपया देणगी, धन्यवाद। हाँ? जाधव गुनाजी, बोडीगुडा, ओरे सामती सुद्धा 51 रुपया देणगी हुई, धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रमेर शुरुआत मेरे भाइयो, करण केर छ, करण राखी बांधे सारू नुज रेगी, एक दी शब्द बोलू छु। हाँ, सीआई राठोड प्रहलाद परसराम रेवाळो ताड़ी हतनूर, हमारे मामारो साळो सीआई रेवाळो ताड़ी हतनूर, एरे सामती सुद्धा 101 रुपया देणगी हुई। धन्यवाद, धन्यवाद। करतानी दी शब्द बोला अन लगेच महाराजेन भजन चालू करू छु मेरे भाइयो। करण केर छ, बोल कतो बोलू छु, नी तो कार्यक्रमेन माघारी लीचू। हा? हा। राखी बांध के राखी। हा। राखी बांध के। हा, मोहन राठोड टीचर, अंबर सिंग, हमारे दत्तारो नानक्या भाई, एरे सामती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा, करण केर छ। गण दुरेती आई छू रे वीरा। राखी बांधेन लाई छू रे, गण दुरेती आई छू रे वीरा। राखी बांधेन लाई छू रे। वा वा। आहा। राखी बांधेन लाई छू। गण दुरेती आई छू रे वीरा। राखी बांधेन लाई छू रे, गण दुरेती। गण आई छू रे वीरा। राखी बांधेन लाई छू। गण दुरेती आई छू रे वीरा। राखी बांधेन लाई छू रे। ए, तेन लाडेरी याद कीदी भाईन। बोल बोला। मालम वेगो ओरी सगी भेनेन। मारम चालन आई छू रे वीरा, राखी बांधेन। आओ, करतानी मेरे भाइयो, परबाती बोलिया दी शब्द, मारे कार्यक्रम माघारी लीचू। अब लगेच हमारे मदन महाराज जिंतूर।